सकसित ज्वजलपा। नेपाल भाषां सुरु यानागु छगू न्हूगु आशा युट्युब च्यानलय् छिकपिन्त लसकुस दु। थ्व च्यानलय् च्वंगु फुक्क भिडियोत स्वयेगु निंतिं थ्व च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ, अले घण्टीयात नं थिचय् यानादिसँ। सुभाय्। हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं सकसितं थ्व सुथय्‌या इलय् ज्वजलपा व जय मसीह दु। थौं नं जि छिकपिन्थाय् न्ह्यःने परमेश्वरयागु वचन ज्वनाः छिकपिनिगु निंतिं प्रार्थना यायेगु निंतिं, अले झी सकसिगु निंतिं नं प्रार्थना यायेगु निंतिं छिकपिन्थाय् वयाच्वनागु दु। थौं जिं छिकपिन्त परमेश्वरयागु वचनपाखें छुं छकूचा उत्साह बीत्यनागु दु। थौं जिं छिकपिन्थाय् न्ह्यःने परमेश्वरयागु वचन याकूब 1 अध्यायया 3 पद ब्वनेत्यनागु दु। थन थथे च्वयातःगु दु, यदि छिके नेवाः बाइबल दु धइगु खःसा छिसं नं पुइकादिसँ। छाय्‌धाःसा छिमिगु विश्वास जाँचय् यात धाःसा झन जक छिमिगु विश्वास बल्लाइ। आमेन। परमेश्वरया वचन ब्वनाः झी सकसितं आशिष दयेमा। थौं थ्व इलय् झीसं परमेश्वरयागु वचन ब्वनेगु, प्रार्थना यायेगु, अले थीथी कथं झीसं परमेश्वरयात महिमा बीगु मदय्‌कं मगाःगु खँ खः। छाय्‌धाःसा थ्व इलय् झीत विश्वास, झीगु विश्वासय् बल्लाका वनेगु मदय्‌कं मगाःगु खँ। छाय्‌धाःसा विश्वास मन्त कि झीत दुःख जुइ। अय्‌जूगुलिं थन याकूब परमेश्वरयागु शक्तिपाखें छु वचन झीगु निंतिं दु लय् धायेबलय् झीगु विश्वास जाँचय् यात कि झन झीगु विश्वास बल्लाइ। झीसं थीथी कथं जाँचय् यानाः स्वयेगु थ्व संसारय् यक्व हे चिजत दु। जाँचय् यानाः मस्वय्‌कं छिं छुं चिज नं बांलाक क्वथीक थ्व जाँचय् यानाः थ्व छु खः, थ्व जी ला कि मजी, थ्व अथवा याकनं स्यनी ला धकाः थीथी कथं छिं जाँचय् यानाः जक बजारय् वनाः छिगु जिगु निंतिं सामानत न्याना हयेगु जुइ। झीगु विश्वासयागु जाँच नं जुइमाः। जब झीगु जीवनय् दुःख व कष्टत वइ, गबलय् झीगु जीवनय् थाकुगु ई वइ, उबलय् झीगु विश्वास नं जाँच जुइ। छाय्‌धाःसा थन विश्वासया जाँचया बारे चाहिँ याकूबया सफुतिइ चाहिँ तसकं बांलाक च्वयातःगु दु। अय्‌जूगुलिं झीसं झीगु विश्वासयात बांलाक बल्लाका वनेगु निंतिं जिं छिकपिन्त नं इनाप यानाच्वना। दाजुकिजापिं, छिमित न्ह्यागु कथंया दुःखकष्ट जू वःसा छिपिं लय्‌ताया च्वँ, छाय्‌धाःसा छिमिगु विश्वास जाँचय् यात धाःसा झन जक छिमिगु विश्वास बल्लाइ। थुकथं विश्वास बल्लाकाः छिमिसं भरोसा तयाच्वनेगु त्वःते मते, अले जक छिपिं बल्लाइ, छुं नं मगाः मचाः मजुसे सिद्ध जुइ। आमेन। परमेश्वरया वचन ब्वनाः झीत आशिष दयेमा। झीगु विश्वास बल्लाका वन धाःसा न्ह्याथें ज्याःगु दुःख, कष्ट, पीडा झीत वःसां तबि नं झीगु विश्वासयात झीसं बल्लाका वनेमाः धकाः थन च्वयातःगु दु। थ्व इलय् झीगु दुःख व कष्ट दु, झीत पीडा दु, झीपिं छेँय् च्वनेमाःगु दु, अले पिहां वने मज्यूगु ई दु। अले गुलि खँय् झीगु थीथी कथं झीसं न्यना वयाच्वनागु, न्यनागु खँ थुलि जुल, उलि जुल, थथे जुल, अथे जुल। थ्व विश्वय् जुयाच्वंगु घटनायात झीसं न्वापाख्यापाया खँ फुक्क जुयाच्वंगु खँया विषयलय् कायेबलय् झीत तसकं नुगलय् दुःखमं ताये फु। तर परमेश्वरया वचनं छु धाइ धाःसा छिमिगु विश्वासयात जाँचय् याये धुंकाः झन जक बल्लाइ। अय्‌जुयाः झीगु थ्व इलय् झीगु विश्वासयात परमेश्वरं धात्थें धायेगु खःसा झीगु न्ह्याथें ज्याःगु इलय् नं न्ह्याथें ज्याःगु कष्टय् नं वय्‌कलं सहायता यानादी। अय्‌जुयाः झीत वःगु थ्व दुःख कष्ट, महामारी, न्ह्याथें ज्याःगु कथंयागु दुःख कष्ट झीगु जीवनय् वःगु जूसां नं झीपिं चाहिँ विश्वासय् बल्लाका च्वनेमाः। छाय्‌धाःसा विश्वास थज्याःगु चिज खः कि विश्वासया कारणं यानाः झीसं धायेगु खःसा विश्वास मदय्‌कं परमेश्वरयात लय्‌ताय्‌के फइ मखु। परमेश्वर लय्‌मताय्‌कं झीत आशिष दइ मखु। अय्‌जूगुलिं विश्वास धयागु थज्याःगु चिज खः, थ्व झीसं चाहिँ लुमंके माःगु खः। थन हिब्रूया 11 अध्याय झीसं स्वल धाःसा आशा यानागु खँ दइ धकाः ढुक्क जुइगु व मखंगु खँ धात्थें दु धकाः धायेगु हे विश्वास खः। आशा यानागु खँ दइ दु धायेगु, अले मखंगु खँ धात्थें जितः दइ धइगु खँ चाहिँ छगू विश्वास खः। अय्‌जुयाः विश्वास झीगु जीवनय् मदय्‌कं मगाःगु खँ खः। विश्वास मदय्‌कं परमेश्वरयात लय्‌ताय्‌के फइ मखु धकाः थन बांलाक च्वयातःगु दु। विश्वास मयाकं परमेश्वरयात लय्‌ताय्‌के फइ मखु। वय्‌कःयाथाय् वइम्ह मनू परमेश्वर दी, अले वय्‌कःयात मालीपिन्त वय्‌कलं इनाम बियादी धकाः विश्वास पक्का हे यायेमाः। हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, जिं छिकपिन्त थौं इनाप यानाच्वना। थ्व इलय् झीसं परमेश्वरयागु वचन ब्वनाच्वना। याकूबया 1 अध्याय 3 पद थौंया मुख्य वचन, छाय्‌धाःसा छिमिगु विश्वास जाँचय् यात धाःसा झन जक छिमिगु विश्वास बल्लाइ। झीगु विश्वास बल्लाकेगु। झीसं बांलाक पक्का क्वातुक विश्वास याना, प्रभुयात विश्वास यानागु खँयात धिसिलाक च्वनेनु। अले परमेश्वरं झीत फुक्क कथंया दुःखकष्टय् नं बांलाक म्वायेगु शक्ति झीत बियादी। अय्‌जूगुलिं झी चिचाहाकः छगू प्रार्थना याये थ्व इलय्। छि गन च्वनादी, गु थासय् च्वनादी, गु देशय् च्वनादी, व जिं मसिया, तर छि थ्व युट्युब च्यानल स्वयादीगु खःसा, न्यनाच्वनागु खःसा, छिसं चाहिँ जि नाप नापं तुं प्रार्थना यानादिसँ। स्वर्गय् च्वनादीम्ह परमेश्वर बाः, छिगु नांयात जिमिसं प्रशंसा, महिमा, आदर, इज्जत यानाच्वना। छिगु नांयात धन्यवाद, प्रशंसा छायाच्वना, छाय्‌धाःसा थ्व इलय् जिमित थ्व सुथय् इलय् छि प्रभुया महिमाया निंतिं थथे वचन ब्वने दत, छाय्‌धाःसा छि प्रभुया दुःख, जिमित वःगु दुःख कष्ट, अले जिमिगु विश्वासया जाँच कारणं यानाः जिमिगु विश्वासयात बल्लाकादिसँ। हे प्रभु, दुःखय् लानाच्वंपिन्त आशिष बियादिसँ, सहायता यानादिसँ। गुलिखे मनूत थ्व इलय् प्रभु तसकं थाकुयाच्वंगु जू। अय्‌जूगु निंतिं थ्व याकूबया सफुतिं धाःथें तुं, थ्व धर्मशास्त्र बाइबलय् च्वयातःगु खँ थें यानाः तुं, हे प्रभु, जिमिसं थ्व संसारय् जिमि बांलाक म्वाना च्वनेगु निंतिं छि परमप्रभु परमेश्वरयागु अनुग्रह, दया, कृपा, शक्तिं जाय्‌कादिसँ जिमित। प्रभु, जिमिगु अविश्वासत हटे यानाः विश्वास बल्लाका वनेगु निंतिं जिमित छि प्रभुया अनुग्रह दयेमा। अले थ्व विश्वास मदय्‌कं छि प्रभुयात जिमिसं लय्‌ताय्‌के नं फइ मखु। अय्‌जूगु निंतिं परमेश्वर बाः, जिमिसं छि प्रभुयाके प्रार्थना यानाच्वना। थ्व गुलि नं थ्व युट्युब च्यानल स्वयाच्वंपिं, न्यनाच्वंपिं, थीथी थासं, थीथी देशं प्रभु वय्‌कःपिन्त अनुग्रह कृपा तयादिसँ। वय्‌कःपिं सुं म्हं फुयाच्वंगु दयेफु, वय्‌कःपिं सुं नुगलय् एकदमै चिन्ता फिक्री व घ्याः भय कयाच्वंगु जुइफु, वय्‌कःपिन्त छि प्रभुया शक्तिं जाय्‌कादिसँ। अले छि प्रभुपाखें तापाय् म्वालेमा धकाः जिं प्रार्थना याये। जिमिगु विश्वासयात जिमिसं कम याये म्वालेमा, अले छि प्रभु नाप क्वातुक विश्वास यानाः जिमिगु थ्व जाँचय् जिमि सफल याये फयेमा धयाः बिन्ति प्रार्थना यासें थ्व फुक्कं बिन्ति प्रार्थना आशिष फ्वनाच्वना प्रभु येशू ख्रीष्टया पवित्र नामय्। आमेन। हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, थौंयात परमेश्वरयागु वचन थन हे तये। कन्हय् हाकनं छिकपिन्थाय् न्ह्यःने वयेगु बाचा यासें थौंयात बाय्, सुभाय्, जय मसीह।